मोर किसान भाई बहिनी मन ला ना एक खास बात बोलना चाहत हूँ। तुम्हर ना आत्मा मर गे हे। काहे तुमन ना पहिली, यानी हमन किसान भाई बहिनी मन पहिली ना साल के एक फसल करत रेहन, ओखर बाद भी ओला बांट के खावत रेहन, संतुष्ट रेहन, है ना? गौ माता बर अलग, नंदी बाबा बर अलग। किंतु आज हमर अधर्म, हमर लालच, हमर स्वार्थ अतेक बढ़ गे हे कि तीन फसल करत हन, ओखर बाद भी गौ माता आथे तो ओला तैं टंगिया में वार करथस गा, हाँ, कुल्हाड़ी मारथस हमर माँ बाबा ला। तोर आत्मा मर गे हे कि जीवित हस तैं हा? तोर पास जो कोचिया बन के आथे ना, मैं सेवा करे बर जाहूँ, तैं एक बार जाके देख ना, केती ले जाथे वो नंदी बाबा ला, जेला तैं किसी भी रूप मा उपयोग नहीं कर सकथस, तैं ओला इस्तेमाल करेच नहीं सकस। ओखर बाद भी वो आथे, तोला 500 रुपये टिकाथे, अउ तोला पता रहिथे हत्या करे बर जावत हे, ओखर बाद भी तुमन दे देथव।